और आशीष परमेश्वर के मंजिल के पीछे लुकाइल बा, अगर और बुलावा बा और ई रउआ उ बुलावा के पहचाने ले बने और ई रउआ परमेश्वर के वचन पर चलल शुरू कर देले बने, तो ओकरा पीछे और आशीष बा। जवन लइका और कोपो ना मोलस पूरा और मानल शुरू करेला, जवन परिवार बात ना मानेला उ मानल शुरू करेला, जवन शरीर काबू में नहीं खे आशीषित होकल शुरू होला, चंगा होकल शुरू होला। जमर और पैसा और बरकत कर्जा में बा, श्राप में बा, वो आप रूपी परमेश्वर के आशीषित करो शुरू करनी। जब रउआ परमेश्वर की आवाज के सुन के ऊपर चलो शुरू करेनी। लेकिन समस्या आज की बा कि लोग के नहीं मालूम कि परमेश्वर के आवाज का हो, कैसन बा, हम के ना जाने कि हमरा का करे के बा। कितना हजार लोग में अवर ओपेरा और माई अवर ओपेरा और बाप पीछे से अगर चिल्लाल उतरवा वो लोग की आवाज पहचान जाए। हमार माई हमके बोलौलसिया यीशु मसीह की आवाज रवा काहे ना पहचाने ने, काहे के रवा अपना माई के संगे बहुते समय गुजार ले बने, लेकिन रवा अपना बाइबल के साथे बहुते समय नहीं गुजर ले। रवा परमेश्वर के लिखल वचन के जब ठुकरावे नहीं, काहे के रवा के बाइबल पढ़ के आदत तो नहीं खे। रवाई के धर्म ग्रंथ किताब खानी पढ़े नहीं कि हाँ हम एक बारी बाइबल पढ़ ले बानी, हाँ हम पढ़ ले बानी, 2-3 हाली पूरा बाइबल पढ़ ले बानी। और ये रउआ के नहीं खे मालूम कि रउआ अपना माई के साथ अपना बाप के साथ रोज समय बितावे नहीं, अपना परिवार के साथ रोज समय बितावे नहीं, तो रिश्ता और मजबूत रहेला। रउआ अपना बाइबल के त्याग दिल बनी, यही से रउआ कंफ्यूज बने, रउआ कंफ्यूज बनी। हम का करी, अपना वाइकन खती का करी, अपना कारोबार के केलखन बढ़ाई, हम अपना जिंदगी में का करी आगे बढ़े खाती हमरा कुछ समझ नहीं किया आवत, यही खाती समझ नहीं किया आवत। काहे कि परमेश्वर रुआ के आवाज लगा रहल बड़ा, लेकिन रुआ के समझ नहीं किया आवत, रुआ उनकर आवाज पहचान नहीं की पावत। उहे आदमी उनकर आवाज पहचाने ला रोज अपना बाइबल के साथ समय बितौले बा।